कि गावत नहीं कि हम बताओ अरे काथी तो काथी चोर के कितनी जाए से पगले खा लो उठलाली से रोटी तो बड़ी हो हिट रहे बे गाना हिट हो गई उठलाली से रोटी बोर के उठलाली से रोटी बोर आ कहीं मेहरारू ने टाह मिलल तो इहो समस्या बा भाई आ वो दिन उठलाली ना रही तो वही से नु बुराई सर नीचे सर मान ल कि तहार मेहरारू सफियाना भी है भाई हां गीत तू गा देलक होले उठ बोर के हम खा ले हमार लाम लेर घिचे वाले मिल तो हम कहां ले खाई दी साफ बुझाई कि समर से बुल गड़ल बा लेकिन बाबू रे हां फगुआ बीतल हो हां आ चैत आइल बा त चैतवा में रूपा खाती कहे का हो मार पिटाट पर है तो जो दिखाए के बाद शॉर्ट सॉन्ग में दिखा ली चैत में कहे के बड़ा पुराना लगल कि इसके और प्यार का अरे मजा लीजिए थोड़ा इंतजार का मजा लीजिए ये बतिया रूपा खाते हो लइका कहता तू हट किनारे हट तू हट जो तोर उतना बोल नहीं थे रूपा खाते लेके बा कहलस का हो जखमी जी के कहला दोस्त मुके के दिए हमरा के ना हां जी कि खड़े बोझा खाले चाको हर खड़े बोझा खाले चाको अरे डाला बड़ुए वाह होश में हो जो सुधर जा ये तना इलाका ना वो खत्म है तो चंदनवा पर कितना दिन आए एकरा पर तू अंशु पंत में का फकत रे हाय हाय हम आज जान के गीत नहीं खेगा उतना के करा खाते गावे हां हमें गीत नहीं खेगा लेकिन अब गाई ई मरली ह सकाय काहे मारलू हस मेहरारू हमारा से नाराज हो गए तो गीत होके हां ई पर मास्टर मारे के पड़े गीत होके रूस रुस हां बस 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 का हो गुल खिसी आइल बड़ ई गीत बाद में गाई जोन गावत रही अभी आई सुनल का हो अरे मेहरारू खिसी आई तो मरद गीत गावे लो का हो कि काहे खिसी आइल बड़ू आए हाय हरे अब जान ले पुकार राय जी के होटल में का जइबे कि बोला बोला सुगानी बेटा मिले बोका का हो काहे खिसी कहती है कि पांचवा वैक्सीन नहीं खले ले काहे खिसी आइल बड़ और ले माइक में बोल जो 90 रुपए एथी बा थाली भर पे काहे बोल माइक में बोल। समाज में बोल काहे खिसी आइल बोल ए राजा जी का धनिया हमरा 6 भर के छागल चाहिए तोरा 6 भ के छागल चाहिए हां लसर घंटा से काम ना चली छह के छागल खातिर उस गई अरे पागल हां हतना प्यार करनी तोरा से छह के छागल खातिर उस गई हां जी तू ही ना है हां गावना उतरलिस कलिस के राजा जी हां अपन भाई छोड़ हां भाई छोटी हनी हां जी तू कलिस की बाप छोड़ हां बापो छोटी हनी हां तू कलिस की मतारी छोड़ हां मतारियो छोड़ बढ़िया कइला कुछ दिन में कहब इसकी धरती छोड़ आ तू रुस गइले अच्छा जाय दे जाय दे बालू घाट से खट गइल बन हां चल खाए के दे जाय दे बाकी खाए दे खाए के दे और ना दे साहब झरों में का बिया हो जो खाए दे ना दे जाय दे ऊ करे के ना देबे तो हमनी के दे खाए के ना देबे खाए के हां खाए के ना देबे हां पिए के ना देबे हां अब है भैया जब खाए के ना दी हां पिए के ना दी हां तेकर बाप भाई हमारे हाथ काहे धरो 61 62 करेला ओ पहाड़ा मनीष भाई के हमारा स्वागत बा जी हां जी बाप रे बाप
पेटीएम करो। रांची से हमार भैया हाँ जुटल बने आ नाम देखो दूसरा के ले जाला ए भैया कम भैया कहला नाम लेला पमिया ए बेयास हां तारा देने तो बुनी परत है ने झीसियो नहीं खेया। बड़े भैया के स्वागत अभिनंदन अभी पहुंचने का अभी नहीं कबे लगे खात होकबो घर हम जानत नहीं खई अब गइला के बाद हम चलब हां हम हो खाए चलब। बहुत बहुत स्वागत हमरा भैया के ई प्रेम हो हां जी इतना दूर से उपस्थित बा लोग हां जी हमरा और हमरा छोट भाई गोलू बबुआ खातिर अइले हो खा के तनी एने रिदम पर ध्यान दे दे। ए बाबा बड़ी बड़ी स्वागत अभिनंदन हमारा भाई के जब खाए के ना दी पिए के ना दी बादामास कहीं का पीछे से मर लो खाली आगे से मारो मारो खाए के ना दी एकरा में दोष नहीं खे केकरा में दोस्त एकरा के बहाका के हुरा में चनर अब रखले बिया नहीं अब हेने भी आउ चिन्हत देखस का उ तो सिपूजने बहिया रोज हमारा घरे आवत हां हेने तक ओने देख आके रोज हमारे मेरा रुकते के हमार भतार होई हाँ, ए सखी विद्यालय चलो कॉलेज शौचालय भाग जाती है। हौ देल हां हमरो मेहरा रु बहका दे हां हमरो ए मार लो प्लांट भस गई ई तो बुझा था कि बेसन फेंक देलस। ना छो दे जब ये बात भइल त मेहरा रु गावतिया बाबा का हो कि मरले बा तू गलवा है अगर धक्का ना मरल तो गीत ना भइल रहे बात जान ली हम गा के निकल जेती कि मरले बा तू गलवा आ हुमा चप हां कि मंगल खाती छोभके छगलवा आही रे माई मरले बा